औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। लर्निंग विद एनएमएस ऑफिशियल यूट्यूब चैनल ते तव्हांखे भलीकार चऊं था। मां आहियां नूर मोहम्मद सुमरो। सिंधी ग्रामर, इल्मी अदबी, इल्मी उरूद, शाइरीअ जूं टे शाख़ूं क़तीअ, मुक्त, मुतल। पहिरियों पाण चार शाख़ूं पढ़ी आया आहियूं, हाणे टे ॿियूं पढ़ंदासीं। क़तीअ क़तीअ जो लफ़्ज़ तख़्ती मां वरितलु आहे, जंहिंजी माना आहे टुकुर टुकुर करणु। उन जी इस्तिलाही माना आहे शहर जे लफ़्ज़नि या भाङनि खे अरकान जे वज़न मूजिबि ठाहे बीहारणु, यानी मुतहरिक अखरनि सां रुकननि जा मुतहरिक, साकिन अखरनि सां रुकन जा साकिन अखर बीहारणु तख़्तीअ जो मक़सदु आहे। शहर जो तौर तक या वज़न करणु त शहर कहिड़े नमूने बीठो आहे। बसि एतिरो ई तख़्ती जो कमु आहे शाइरीअ में। उन खां पोइ आहे मुक्त। मुक्त लुग़वी लिहाज़ खां मुक्त उन ई हंध खे चइबो आहे जिथे ॻाल्हि कटिजी वञे या ख़तमु थी वञे। मुक्त लफ़्ज़ जी माना इहा आहे, माना जिथे ॻाल्हि ख़तमु थिए, पूरी थिए, उन खे मुक्त चइबो आहे। मतिलबु शहरी इस्तिलाह मुताबिक़ ग़ज़ल या क़सीदे जे आख़िरी शेर या बंद खे मुक्त चइबो आहे, जंहिं शाइर पंहिंजो नालो तख़लुस करे। मतिलबु उहा मिसरा जेकी शाइरीअ जे नालो, मतिलबु जेको शाइर चवे उहो पंहिंजो नालो ज़ाहिर करे, उहा आख़िरी मिसरा उन खे मुक्त चइबो आहे। उन खां बाद में आहे मुतला। मुतला लफ़्ज़ जी लुग़वी माना आहे उभरण जी जाइ। शाइरी इस्तिलाह में कंहिं ग़ज़ल या क़सीदे जे पहिरीं बंद खे मुतला चइबो आहे, जंहिंमें ॿई मिसराऊं हमकाफ़िया थींदियूं आहिनि। उमेदु आहे तव्हांखे ॻाल्हि सम्झ में आई हूंदी। मतिलबु शाइर शुरू करण खां पहिरीं जेकी पाण मिसरा चवंदा आहियूं, जेके हमकाफ़िया या रदीफ़ जे तौरु हूंदियूं आहिनि, उन्हनि खे मुतला चइबो आहे। आहे त तव्हांखे हीउ वीडियो पसंदि आयो हूंदो। इल्मु अदबी ऐं शाइरी जूं अहिड़ियूं ॿियूं सनफ़ूं ॾिसण में मिलंदियूं। ॾिसंदा रहो असांजो यूट्यूब चैनल। सब्सक्राइब कयो असांजो यूट्यूब चैनल लर्निंग विद एनएमएस।